मैं हाथ ला दे हुए हूँ, बनात नहीं संगवारी हो, देखो। ज्यादा ही पतला निकले। फाइनल लुक आ चुके हैं, ये देखो। हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमारा आज के एक नया ब्लॉग वीडियो में। चैनल में नया हो तो चैनल को सब्सक्राइब करो, बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भुलाओ। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, हमारे घर में अभी काम वाम चलत है, तो पढ़े टाइम बिल्कुल नहीं मिले। और ये पढ़त रहूँ संगवारी हो, और वैसने में ना मोर बहनी आइस हवे और बोलथे कि मैं यहाँ मेहंदी सीखत हूँ, तो जब मैं मेहंदी बनाहूँ करके अभी ना कोन बनाए लगे हुए, तो एदे मेहंदी बनाहूँ कहा संगवारी हो, एदे। तो जतकी कन बना है, यहाँ दावत है। मैं गई थी जुगाड़। ये है संगवारी हो, कोन बनाए बर गे रिहिस। बन गया? बन गया? कतनी कन डाले हैं संगवारी हो? अभी देखो ना, का पता नहीं निकली। थोड़ा सा काटबे तब तो निकल। तो एदे संगवारी हो बनात हे। मैं हाथ ला दे हुए हूँ, बनात नहीं संगवारी हो, देखो। जेला ज्यादा ही पतला निकलही क्या? पतला निकलही तब तो अच्छा, चाइना मेहंदी अच्छा दिखथे। निकलत हे? ये संगवारी हो, अभी है काहे 12th खत्म हो गया, वो संगवारी हो, एक ठो अच्छा जानकारी देवत हूँ। एक बार फिर से पेपर दिलाही संगवारी हो, एक बच्चे पेपर ना लीक कर दे इसने। त पेपर दिलाना चाहत हस, नहीं चाहत हस? नहीं चाहत। फिर पढ़े लगी संगवारी हो, एक तो साइंस वाले हरे, बहुत माथा पच्ची हरे साइंस ह। और तो सबके अपन अपन सब्जेक्ट, सब ला हार्ड लगथे, लेकिन ना साइंस थोड़ा ज़्यादा हरे, काबर कि ना बीए वगैरह ला कम से कम हमन हा इसी पढ़ लेबो, वहाँ कुछ भी लिख सकथन, लेकिन ना हमर साइंस में का होथे, हमन कुछ भी वहाँ नहीं लिख सकन। हमर मन के फॉर्मूला में ना नंबर रहिथे, और फॉर्मूला गलत मतलब एक Cl2 में Cl3 भी डाल देना संगवारी हो, पूरा नंबर कट जाथे। तेकरे सेती ना बहुत मेहनत करके बेचारी बनाए रहिस हे पेपर ला। अब फिर से दे लीक हो गया है। एकर मन, यहू मन, एमन ला नहीं मिले संगवारी, लेकिन एकर अच्छा बात बतात हो, यहू ला डी सेट की गए, का बोलते हैं, डी सेट, डी सेट यहू मिले रहिस, जो पेपर इंग्लिश के लीक हो रहिस ना, और बोलत हिंदी के, और ये संगवारी बोलत रहिस हे, बहुत अच्छा गे रहिस हे। आप मन ला भी दिखाया भी रहूँ मैं ब्लॉग में, लेकिन लास्ट पेपर एकर हिंदी रहिस ना, ते में एकर अच्छा गे रहिस हे पेपर हा, तो वही पेपर ला लीक करे, लेकिन एकर मन के ग्रुप में ऐसे नहीं आए हे, कहीं और आए होही, तेकर कारण बेचारी सब झन के उही देख संगवारी हो, जहाँ के पेपर लीक होए हे, वहीं जाके, मतलब वही स्कूल के करवाना चाहिए पेपर ला डबल। अब एकर मन के फिर से डबल कराही, तो का मतलब है ना? अब का कर सकते, सबके जैसे होही तो फिर से मतलब करे लगही, लेकिन ऐसे नहीं लगत मधु कि फिर से डबल दिलाबो तो जो पेपर अच्छा गे बेकार हो जाही। नहीं, फिर से याद है सब? पूरा सब्जेक्ट के नहीं होही, जो सब्जेक्ट के ते बोलत रहिस ना, पूरा सब्जेक्ट होही। अब नहीं पता। ए संगवारी चल, के हिला मत। ले ले। हिल जात है। ले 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 भाई। ये तो तो निकलत नहीं है, कोन भी 25 करोड़ के बन गए। ओ, ये दे काट रहे हो। काट रहे संगवारी हो पूरा एकर कोन हा, मोटा कर लेना थोड़ा से। तो भी नहीं निकलत ना। पायल से पूछ के आप। तो संगवारी बने रहो ब्लॉग में, आप लोग दिखाऊँ, ठीक है, आगे मैं नहीं करता। संगवारी अभी मोर बहिनी ना आधा बना डरे हे और मोर बहिनी बोलते ना हलवा टाइट हो गए, का बता। पढ़त घलो हो, प्लस मेहंदी भी बनवात हो। ते दे अभी इतना दूर बना हे। दे। थकासी लग गे क्या? अरे कोई निकलत नहीं मेहंदी है। संगवारी कोन ला ना बिगाड़ डरिस हे। अब नवा नवा सीखत हूँ संगवारी हो। नवा नवा नहीं, पुराना है, लेकिन कोनो नहीं बनात रहिस हे, वो भी मैं नहीं बनाया। कोन से काहे ना पतला निकलत, लेकिन ये मोटा कर डरिस हे काट के। तो संगवारी हो, आप मन ला ना मैं पूरा कंप्लीट होही त दिखाऊँ। अभी बना डरे, फाइनल लुक आ चुके हे। ये देखो, है ना, और ये अभी सीखत हे, और सीखत हे तो अतना बना हे, और धीरे धीरे सुधार आही संगवारी हो, और लास्ट ये टप टप करत हे। कैसे लगा संगवारी हो, आप मन कमेंट पे बताओ, मोर बहिनी हा पहली बार में मेहंदी कैसे बनाए हे। ठीक है जी, इतना मेहनत करी बेचारी, इतना देर हो गए, आधा एक घंटा हो गए होही कम से कम ना। संगवारी हो, एकर मुड़ी ल देखत हो। मेहंदी ल बोथ डरे हे पूरा। तो संगवारी हो, आप मन ला ना मैं ह कल दिखाहूँ फिर से वीडियो में, आप मन बने रहो कि एकर रचे के बाद कैसे दिखथे और कैसे आथे कलर। ठीक है, बने रहो। मैं ये वाला नहीं कर पा संगवारी हो, ये पूरा अकड़ दे हे मोर हाथ ह। ये सुंदर दिखत ना। तो बने रहो। तो संगवारी हो, मेहंदी लग गई है ये भी। और मैं अभी ये जतका हो हे भी। का पीला पीला लगत हे? अरे हाँ, ये दे। अभी अतका रचे हो संगवारी हो। रचही बाद में सुबह तक अच्छा से मैं निकाल देहूँ, काबर। अउ ये दे संगवारी, हमर घर आज बने हे काबुली चना के सब्जी, जेकर बर मधु काटत हे प्याज अभी। धुंधला दिखा संगवारी, रात के ना टाइप से दिखत रहिथे। है ना, तो संगवारी, आज के हमर ब्लॉग ला यहीं एंड करथन। ठीक है, और आज जो बना हो ब्लॉग ये प्याज, ये भक्ति कन प्याज है संगवारी। और अभी गर्मी आ गई तो लू पकड़ ली नहीं, अभी गर्मी ढंग से आए नहीं है। बासी खाबो तहाँ लू पकड़ ली नहीं थे। गाँव वाले मन तो खाथे अच्छे। और संगवारी मही डाल के घलो बासी खाथे। आप मन जानत हो, कमेंट में जरूर बताओ, बहिट दे। मही डाल के बासी खाथे कि नहीं? ठीक है, हमर डाहर ना उड़िया मन खाथे संगवारी। और मन ह बाहर में है, खाना वाना नहीं खाथे। तो संगवारी, आज के ब्लॉग ला हमर यहीं एंड करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग के साथ। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।